नमस्कार जोहार। रावरीमन सुने लाई झारगॉव.TV का साप्ताहिक डिजिटल रेडियो, जिकर में रावरीमन पूरा सप्ताह कर बड़ खबर के सुन सकीला। इके रावरीमन Facebook, YouTube, Twitter, Instagram, Apple podcast, Google podcast और जियो सावन पर भी सुन सकीला। ई रेडियो पर उपलब्ध नखे, लेकिन रावरीमन अपन कमेंट जरूर भेजब। और अब बात करब 15 फरवरी कर। स्टेम लैब्स कर माध्यम से विज्ञान, प्रौद्योगिकी, इंजीनियरिंग और गणित में रुचि रखे वाला सरकारी स्कूल कर नौनिहाल अब अपन कल्पना के उड़ान दे सकबे। मानल जात है कि 21वीं सदी विज्ञान व तकनीक कर सदी है के यह वजह है कि छात्र के विज्ञान, तकनीक और गणित कर बारीकी से अवगत कराए तथा क्लास में प्राप्त ज्ञान के वास्तविक जीवन में उतारे के लिए राजधानी रांची कर कुछ प्रखंड में पायलट प्रोजेक्ट कर रूप में स्टेम प्रयोगशाला स्थापित करल जात है। सरकार कर माने है कि परियोजना से न सिर्फ सरकारी स्कूल कर पढ़ाई के नवा दिशा मिली, बल्कि छुआ मन कर ई अपन सोच के आकार देवे में भी सहायक हुई। वहीं 15 फरवरी के ही मुख्यमंत्री हेमंत सोरेन से झारखंड अनुसूचित जनजाति तथा अनुसूचित जाति कर्मचारी संघ प्रतिनिधिमंडल मुलाकात कर लें और ज्ञापन सौंप लें और कल कि झारखंड राज्य में अनुसूचित जनजाति तथा अनुसूचित जाति के सरकारी सेवक के प्रोन्नति संबंधी मामला में हुआ अनियमितता कर विरुद्ध श्री दीपक विरवा कर नेतृत्व में गठित विधानसभा कर विशेष समिति द्वारा करल गलक अनुशंसा कर क्रियान्वयन से संबंधित मुख्यमंत्री के अवगत करा लें। वहीं 15 फरवरी की मुख्य सचिव कर अध्यक्षता में होलक बैठक में दुमका जिला में उच्च न्यायालय कर खंडपीठ गठित करे के लेके भूमि चिन्हित करे कर भवन निर्माण विभाग के निर्देश देवल गेलक। मुख्यमंत्री दुमका जिला में झारखंड उच्च न्यायालय कर खंडपीठ गठित करे जाए से संबंधित प्रस्ताव की स्वीकृति दिले। बताते चलब कि झारखंड उच्च न्यायालय कर रांची जिला में प्रधान पीठ कर अतिरिक्त राज्य कर कोई भी जिला में कोई खंडपीठ कार्यरत नहीं है। वहीं 15 फरवरी के ही जल संसाधन विभाग देवघर कर अधीन साहिबगंज जिला अंतर्गत गंगा नदी कर दाया तट पर शोभापुर गांव में 300 मीटर लंबाई में protection work for landslide का निर्माण कराल जाये। मुख्यमंत्री हेमंत सोरेन इ निर्णय कार्य 814.42 लाख कर प्राकलन कर प्रशासनिक स्वीकृति की स्वीकृति दे रहे हैं। बारिश के कारण होवे वाला कटाव के रोके है 3 दिसंबर 2020 के संपन्न राज्य तकनीक सलाहकार समिति द्वारा करल गेलक अनुशंसा कर आलोक में योजना समीक्षा समिति कर बैठक में मुख्य अभियंता जल संसाधन विभाग देवघर कर प्रेक्षाधीन विषयांकित योजना कर कार्यान्वयन के सहमति देवल गेलक। वह 15 फरवरी के ही डॉक्टर रामदयाल मुंडा जनजातीय कल्याण शोध संस्थान से चाय जाति के अनुसूचित जाति कर सूची में शामिल करे कर संबंध में सामाजिक और शैक्षिक स्थिति कर जांच कर अनुसूचित जाति कर पात्रता कर संबंध में प्रतिवेदन कर मांग करल गेलक। संस्थान से विस्तृत अध्ययन करे कर उपरांत जे प्रतिवेदन राज्य सरकार के सौंपल जाए है, ओकर में चाय जाति के झारखंड राज्य कर अनुसूचित जाति का दर्जा प्रदान करे कर अनुशंसा केंद्र सरकार से करे कर सिफारिश करल गेलक। और अब बात करब 16 फरवरी कर। मुख्यमंत्री हेमंत सोरेन झारखंड कर पूर्व राज्यपाल श्री एम रामा जोइस कर निधन पर दुख जतालें और कहलें कि उनकर निधन से सामाजिक और विधि कर क्षेत्र में अपूर्णीय क्षति हुए है। वहीं 16 फरवरी का ही बात करब तो aloe vera village Ranchi कर नगड़ी प्रखंड स्थित देवरी गांव कर आदमी मन अभी नाम से जाने ना, जहां हर आंगन और खेत में पनपत रहे एलोवेरा गांव कर महिला ले आर्थिक स्वावलंबन कर माध्यम बन जाए। मंजू कच्छप, मुन्नी देवी जैसन दर्जनों ऐसन महिला मन है जो एलोवेरा कर नंधा पौधा के सींच कर खुद के स्वावलंबन कर वाहक बन जाए हैं। वह 16 फरवरी के ही मध्यान्ह भोजन योजना कर अंतर्गत कार्यरत रसोईया सह सहायिका मनकर मानदेय में अतिरिक्त राज्य सहायता स्वरूप कर राशि में प्रति माह 500 रूपया कर बढ़ोतरी कर 1000 रूपया करे कर प्रस्ताव के मुख्यमंत्री हेमंत सोरेन मंजूरी दिलाए। इस तरह रसोईया सह सहायिका के प्रति माह 2000 रूपये मानदेय मिली। मानदेय में करल गलक वृद्धि 1 अप्रैल 2020 से प्रभावी मानल जाये। और अब बात करब 17 फरवरी कर। लड़का आंदोलन कर नायक अमर शहीद बुधु भगत कर 229वां जयंती पर मुख्यमंत्री हेमंत सोरेन उनकर तस्वीर पर माल्यार्पण कर श्रद्धा सुमन अर्पित कर लें। मुख्यमंत्री राज्यवासी के इनकर शुभकामना देते कहलें कि उनकर जयंती मनाए के लिए पूरा झारखंड के गौरव हुआ थे। वहीं 17 फरवरी के मुख्य सचिव सुखदेव सिंह मानव जीवन के अति महत्वपूर्ण बताते कहलें कि जीवन का रक्षा सुनिश्चित करे अति महत्वपूर्ण है। इकर यातायात नियम कर पालन करे हमले मन कर प्राथमिकता होए चाहिए। जरूरत पड़े तो कड़ाई से भी परहेज नहीं होए चाहिए। सुचारू व्यवस्था ले कानून कर भी डर लाजमी है। मुख्य सचिव के झारखंड मंत्रालय में परिवहन विभाग द्वारा आयोजित National Seminar on Road Safety कर मंच से बोलत रहे। और अब बात करें 18 फरवरी कर। चाईबासा, गुमला, जमशेदपुर, रामगढ़ और सरायकेला कर सरकारी अस्पताल में एसएनसीयू कर स्थापना कर साथ नवजात शिशु कर सुरक्षा कर मामला में परिदृश्य बदले लाई है। साथ ही निजी अस्पताल पर निर्भरता कम होवे लाई है। झारखंड में उचित इलाज कर अभाव में नवजात शिशु बनकर असमय मौत चिंता कर विषय है कि इनकर सुरक्षा के राज्य सरकार चुनौती का रूप में लेवे लाई है, जेकर परिणाम है कि सरकारी अस्पताल में संचालित एसएनसीयू नवजात कर मौत कर कम करे में मददगार साबित हुआ है। वहीं 18 फरवरी की बात करब तो मुख्यमंत्री राज्य सड़क सुरक्षा परिषद कर बैठक में अधिकारी मन के निर्देश दिले और कहले कि राज्य में हुआ सड़क दुर्घटना में अधिकांश मौत अत्यधिक रक्तस्राव से हुए लाई है। ऐसन में रक्तस्राव के रोके के लिए 100 थाना में मेडिकल किट कर व्यवस्था है। घायल के उठाए के लिए स्ट्रेचर और निर्बाध रूप से सांस लेवे के सहायता हेतु ऑक्सीजन सिलेंडर होवे के चाहिए। वहीं 18 फरवरी कर बात करब तो मुख्यमंत्री राज्य आपदा प्रबंधन प्राधिकार कर बैठक में अधिकारी मन के निर्देश दिले कि कोरोना संक्रमण काल एखन समाप्त नहीं हुए है। राज्यवासी मन इके अंदाज नहीं करें, एकर प्रति जागरूक रहे कर आवश्यकता है। ई बीच राज्य सरकार कॉलेज, कोचिंग संस्थान, पार्क, सिनेमा, कौशल विकास केंद्र, 8वीं, 9वीं और 11वीं के क्लास शुरू करे पर लगल प्रतिबंध के 1 मार्च 2021 से समाप्त कर दे है। 25 फरवरी से आईटीआई शुरू हुई, काले की उनकर परीक्षा ले जरूरी है। यूनिवर्सिटी यूजीसी कर गाइडलाइन कर अनुरूप कार्य करे के लिए स्वतंत्र है। कोरोना संक्रमण को लेकर जारी गाइडलाइन के पूर्ण रूप से पालन भी होवे के चाहिए। वहीं 18 फरवरी कर बात करब तो हजारीबाग जिला कर बड़कागांव अंचल कर परेसिया मौजा में ज्वाइंट वेंचर कंपनी रोहाने कोल कंपनी के स्थानांतरित जमीन रैयत की वापसी हुई। छोटनागपुर काश्तकारी अधिनियम 1908 के तहत गठित पीठासीन न्यायालय के पीठासीन पदाधिकारी समंत्री चंपई सोरेन आदेश दिले। बताते चलब कि JSW steel limited, Bhushan power steel limited और जय बालाजी स्टील लिमिटेड रोहाणे कोल कंपनी में हिस्सेदार है। एक कंपनी मन पर करार कर अनुसार कार्य नहीं करे जाए कर कारण रैयत से लेवल कर वापस करे कर फैसला पीठासीन न्यायालय देते हैं। और अब बात करें 19 फरवरी कर। आम्रपाली, मल्लिका प्रजाति कर आम, अमरूद, नींबू, थाई, बैर, कटहल, शरीफा, लेमन ग्रास, पलमारोसा जैसे खुशबूदार पौधा झारखंड कर ग्रामीण क्षेत्र में अपन खुशबू बिखेर कर ग्रामीण मन ले आजीविका कर माध्यम बन जाए। ऐसा हुआ थे बिरसा हरित ग्राम योजना कर माध्यम से। मुख्यमंत्री हेमंत सोरेन मनरेगा अंतर्गत बिरसा हरित ग्राम योजना का शुभारंभ जे उद्देश्य से कर रहे हैं, वो फलीभूत हुए लायक है। वहीं 19 फरवरी कर बात करब तो मुख्यमंत्री झारखंड राज्य रोजगार गारंटी परिषद कर बैठक में कहले कि राज्य में मनरेगा योजना कर प्रभावी संचालन ले कार्यशैली में बदलाव लाल जाये। प्रत्येक वर्ष निर्धारित समय पर झारखंड राज्य रोजगार गारंटी परिषद कर बैठक आयोजित हुई और सुनिश्चित करें। मनरेगा के तहत रोजगार सृजन ले कई गो महत्वाकांक्षी योजना चला जात है। योजना से लाभुक का जीवन स्तर पर का बदलाव हुई, इकर आकलन करब। सब योजना मन कर नियमित समीक्षा हुई। योजना मन के 100% धरातल पर उतारल जाई और जिनकर लिए योजना चलत है, उनकर जीवन स्तर में सकारात्मक बदलाव हुई, सुनिश्चित कर जाई। वहीं 19 फरवरी का ही बात करब तो मुख्यमंत्री राइट टू फूड कैंपेन और फिया फाउंडेशन करेगो संयुक्त प्रतिनिधिमंडल मुलाकात कर लें। प्रतिनिधिमंडल मुख्यमंत्री के ज्ञापन कर माध्यम से civil society pre budget concentration on food and social security scheme कर कटौती नी करे कर आग्रह कर लें। प्रतिनिधिमंडल मुख्यमंत्री के समक्ष स्टेट फाइनेंस कमीशन, जो एगो संवैधानिक संस्था है, उके सक्रिय करे कर निवेदन भी कर हैं। और अब बात करब 20 फरवरी कर। मुख्यमंत्री हेमंत सोरेन नीति आयोग कर गवर्निंग काउंसिल 2021 कर वर्चुअल बैठक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्रीगण और विभिन्न राज्य कर मुख्यमंत्री के संगे शामिल होले और कहलें कि आदिवासी हित कर सुरक्षा ले आदिवासी मंत्रालय का निर्माण होलक। संविधान में पांचवा और छठा अनुसूची भी आदिवासी हित ले बनाए जा रहे। आदिवासी मन ले जनगणना में अपन जगह स्थापित करे के हेतु वर्षों से मांग रखल जाए है। झारखंड विधानसभा से पारित कर हमरे मन सरना आदिवासी धर्म कोड कर मांग से संबंधित प्रस्ताव के भेजी। उम्मीद करल जाते कि भारत सरकार पर सहानुभूति पूर्वक विचार करी। संगे संग वही कहलें कि वृद्ध के मिलक वाला पेंशन यूनिवर्सल होए चाहिए। ग्रामीण क्षेत्र से सशक्तिकरण से आत्मनिर्भर हमरे बनकर देश बनी। जनगणना में आदिवासी ले अलग कॉलम हुई। मनरेगा में मजदूरी दर बढ़ी और खनन क्षेत्र में पार्टनरशिप कर तहत कार्य भी हुई। पल पल बदलत खबर ले राउरी मन सुनत रहू झारगॉव.टीवी का नागपुरिया बुलेटिन। जोहार।